साथियों, हिमालय से सटले में फैलल हलै बहुत बड़ा जंगल। उ जंगला के नाम हलै हिमवंत जंगल। उ जंगला में चारों तरफ देवदार, साल, कनेर, बहुत किस्म किस्म के गाछ लगल रहे। गछन के बीच से एकदम ठंडा ठंडा हवा चलते रहो हलै और जंगला के मटिया के महक पूरा उ जंगला में फैल जा हलै और कखनो कखनो चिड़ैया के मीठा आवाजिया उ जंगला के शांति के पूरा चीर दे हलै। ओहे जंगला में एगो जंगली भैंस रहो हलै। पूरा देहिया एकदम पूरा कार एकदम और देहिया पर कदवा लगल रहे, लेकिन उ बहुत ही शांत स्वभाव के हलै। उ अपन काम से मतलब रखो हलै और वो केकरो से लड़ाई झगड़ा नहीं करो हलै और वो बहुत बड़ा दयालु भी हलै। वो सब पशु पंछी पर दया करो हलै। और वहे जंगला में एगो गाछा पर एगो नटखट बंदर रहो हलै। ओकर अखिया सब समय बदमाशी से चमकत रहो हलै। उ कखनो शांति से बैठल नहीं रहो हलै। उ ई डढ़िया से उ डढ़िया पर फूदकत रहो हलै और गछन के फाला तोड़ तोड़ के फेंकते रहो हलै। उ कखनो सुगवन के परेशान करो हलै तो कभी हरिनियन के सिंगिया खींच ले हलै और कखनो कखनो खोटवन पिपरियन के बिलिया में पथरा डाल दे हलै। लेकिन ओकरा सबसे ज्यादा मजा आबो हलै उ जंगली भैंसवा के चिढ़कावे में। उ रोज रोज कोई न कोई बहाना से उ जंगली भैंसवा के तंग करते रहो हलै। कखनो ओकर पिठिया पर अचानक आके कूद जा हलै और कखनो ओकर सिंघिया में जोरा बांध के घोड़ा गाड़ी बना के खेलते रहो हलै। और जखने वो भैंसवा सुतल रहो हलै तो ओकर नकिया में घसिया ढुका दे हलै और कखनो कखनो तो ओकर पिठिया पर बैठ के एगो हाथा में डंडा लेके और जमराज के जैसन चिल्ला चिल्ला के बोलो लगते हो, चल रे भैंसिया, हम जम हियो, तोरा हम पताल लोक लेके जीवो, चल। और ई सब देख के जंगलन के जितना जीव जंतु रहो हलै वो सब डर जा हलै। लेकिन भैंसवा उ बंदरा के कारनामा देख के खाली मुस्कुरा दे हलै और शांत होके चुपचाप खड़ा रहो हलै। इधर ओहे जंगला में एगो 12 गाछा पर वन देवता रहो हलै। उ बहुत दयालु हलै और न्यायप्रिय हलै। उ बंदरा के इतना बदमसिया से उ कभी कभी गोसा जा हलै। उ बहुत बार भैंसवा से कहो हलै, हे भैंसवा, ई बदमसवा बंदरा तोर भोलापन के मजाक उड़ावत रहो हो, तो तू इतना सहो कैसे ही? एक बार एकरा ऐसन दंड देही ताकि ई ओकर बात से तोरा ई परेशान करना छोड़ दे। वन देवता के ई बतिया सुन के भैंसवा एकदम शांति से बोललकै, हे देव, अगर हम ओकरा चोट पहुँचेबै तो वो हमर भीतर भी हिंसा के बीज पनपो लगतै। जे दूसर के दुख दे है वो कभी सच्चा सुख नहीं पा सको है। ई बदमसुआ बंदरा अपन कर्म के फल वो ठीक पैते। समय आवे देहो, प्रकृति के न्याय अटल होवो है। वन देवतवा भैंसवा के बतिया सुन के चुप हो गए। वो भैंसवा के धीरज और बुद्धिया पर बहुत आश्चर्य होले। ऐसा ही दिन बीतो लगले। भैंसवा पूरा शांति से अपन दिनचर्या में लगल रहो हले। एक दिन भैंसवा घसिया चरते चरते जंगला से बहुत दूर चल गए और वहे दिना संजोग से दूसर भैंसवा ओकरे जगहिया पर चरेले आ गए और ये नया भैंसवा ओकरो से बड़ा बलवान और बहुत गोसा वाला रहे। ओकर आँखिया पूरा लाल लाल रहे और वो गोसवा में सब समय फुफकारते रहे। बंदरा ओकरा देख के मुस्कुरेलकै, अरे वाह, घसिया चर के हमर दोस्त वापस आ गेलो है, चल आज एकरा साथे खूब मस्ती करिए। लेकिन ओकरा ई पता नहीं हले कि वो ओकर दोस्तवा के जगहवा पर दूसर भैंसा यहाँ आल है। और फिर वो बिना सोचले समझले एक छलांग लगा के भैंसवा के पिठिया पर जाके चढ़ गेले और वो जोर जोर से चिल्ला लगले, चल हमर सवारी, हम आ गेलियो है जमराज बन के। अचानक बंदरा के पिठिया पर चढ़ के उछल कूद करते वो भैंसवा से अब रहल नहीं गेले। ई अपन बेजती समझ के एकर नसिया में गोसवा के पूरा लहरिया दौड़ गेलै और ऊ जबरदस्त गरज के उछललै और फिर कुछ देरी में ऊ बनरा के जमीनिया पर उठा के देलकै पटक। एकर पहले कि ओकरा कुछ समझ में आवे, भैंसवा के सिंघिया सीधा ओकर छतिया में जाके गेलै घुस और वो तो दरदिया से पूरा कराह हो लगलै। ओकर आँखिया से डर और पछताए के लोरा टपको लगलै और फिर कुछ देर में सब कुछ शांत हो गए। जंगला में खाली पतवन के सरसराहट और हवा के अवजिया गूंज रहले। तखनिए वन देवता वहां प्रकट होथिन और वो ऊपर देने देख के कहो लगले, ई सब तो प्रकृति के नियम है जे दूसर के दुख दे है और वो अंत में ओहे दुख के कारण बनो है। भैंसवा तो संयम रखल के है और संयम ही ओकर ढाल बनले और बंदरा तो अहंकार कैल के है और वहे अहंकार ओकर अंत बन गेले। साथियों, जे आदमी दूसर के छोटा समझ के बेइज्जती करो है वो एक दिन खुद बेइज्जती होवो है और विनाश के कारण बनो है। और जे सहनशील और दयावान होवो है वो जीवन में हमेशा सुरक्षित रहो है, काहे कि धैर्य ही सबसे बड़ा शक्ति है और संयम ही सच्चा शौर्य है। तो साथियों, आशा है कि ई गलवतिया तोहनी के बहुत अच्छा लगलो होत। तो मिलो हकियो अगला गलवात में, तब तक सुनते रहा गलवात, गांव के बोली, दिल के बात। धन्यवाद। बिहार के आंचलिक भाषा में यह कहानी अगर आपको अच्छी लगी हो तो इस चैनल को सब्सक्राइब करें और दोस्तों के साथ शेयर करें और अगली कहानी के लिए इंतजार करें। धन्यवाद।